कार्टून्स। आपन कमरा साफ सुथरा और अच्छा से रखल हर किसी के बस की बात नहीं खे। और अगर हमनी बच्चा सबके कमरा के बात करी तब फिर तो ऊ बिखरा ही रहेला। अस्त व्यस्त हमेशा मिली आपके। और फिर वो कमरा के फिर से अच्छा बनावे खातिर मम्मी लोग के भाग दौड़ चलत रहेला। कितना बार कहनी है गोलू अपन चीज इधर उधर मत राखल करा। मम्मी गोलू के अस्त व्यस्त कपड़ा संभालत रहली कि गोलू के बाहर से आवाज आई। मम्मी हमार कैप नइखे मिल रहल बा, कहाँ रख ले बानी? जल्दी बतावा, हमके खेले जाए के बा, जल्दी करा। गोलू के मम्मी गुस्सा में बाहर आईली। एक त कमरा ठीक करी, ऊपर से तहार चीज ढूंढ के दी। इला और ज्यादा देर तक मत खेलिहा। लेकिन मम्मी के बात पूरा होखला से पहले ही गोलू कैप लेके भागल रहे और गोलू के मम्मी फिर से ओकर कमरा ठीक करे में लग गईली। ऐसन बा गोलू जेकरा जरूरत के वक्त कोनो भी चीज झट से ना मिलेला। लेकिन ओकरा बिल्कुल अपोजिट बाड़ी हमनी के पिंकी। हाँ हमनी के वंडर गर्ल पिंकी। ओकर कमरा एकदम साफ सुथरा और बहुत ही अच्छा से रहेला। जरूरत के चीज आपन आपन जगह पे ठीक से रखल रहेला। अरे वाह पिंकी, तू तक कपबोर्ड भी बहुत अच्छा से रख देलू। मम्मी एकरा से हमके ही चीज के ढूंढे में आसानी होखेला, यही से हम वक्त निकाल के एकरा भी ठीक कर देनी। हमार लाडली बेटी पिंकी कमरा बहुत ही ऑर्गेनाइज्ड रखत रहे और ई बात के ओकरा फायदा मिलत रहे। और दूसर और गोलू जेकरा हर चीज खातिर मम्मी की आवाज लगावे के पड़त रहे। एक दिन ऐसे ही गोलू अपन मम्मी के साथे पिंकी के घर आयल रहे और गोलू के मम्मी पिंकी के कमरा देख ली। उनका पहले लागल रहे कि पिंकी त गोलू के ही दोस्त बिया, ओकरे जैसन आदत होखी ओकर। लेकिन गोलू के मम्मी पिंकी के कमरा देख के बहुत खुश हो गईली। वाह कितना अच्छा साफ और शांत कमरा बा तहार पिंकी, एकदम अच्छा से रख ले बाड़ू तू। थैंक यू आंटी जी। किताब खेले के सामान सब अपना अपना जगह पे बा। वाह हम तहार कमरा देख के दंग रह गइल बानी। और हाँ गोलू के मम्मी ई कमरा अच्छा साफ पिंकी खुद करेले, कभी भी हमार मदद ना लेवेले। ई बहुत ही प्यारी बच्ची बाड़ी। पिंकी तू ई सब कैसे कर लेत बाड़ू? ई जरा हमार गोलू के भी बतावा। हमेशा मम्मी ई कहाँ बा, मम्मी ऊ कहाँ बा, ई सब पूछत रहेला। ई मम्मी आप भी ना कभी कभी हम चीज रख के भूल जात बानी, कभी कभी। अच्छा ठीक बा। हंसी के ठहाका लागेला। पिंकी के मम्मी और गोलू के मम्मी आपन बात में लग जाएली। पिंकी गोलू ग्राउंड में खेले खातिर चल जाएले। ग्राउंड में दोनों के इहे डिसिप्लिन के बारे में बात चलेला। लेकिन गोलू जेबा वो हमेशा के तरह पिंकी के वंडर गर्ल होके के ई एडवांटेज मान के चलेला। देखला आज तहार मम्मी हमार भी तारीफ कैली। हाँ पिंकी सच में तहार कमरा बहुत खूबसूरत बा पिंकी। तहार तारीफ ता होके के ही चाहिए पिंकी। थैंक यू थैंक यू। लेकिन तू वंडर गर्ल बाड़ू, ऐसे तहार कमरा अच्छा से राखल आसान बा। तू आपन शक्ति से फटाफट कमरा के ठीक रख सकेलू। हमरा पास कहाँ बा शक्ति इतना सारा? गोलू के चेहरा पे मायूसी छा जाएला। पिंकी के गोलू के ऐसन उतरल चेहरा अच्छा ना लागेला। तब पिंकी के एक आइडिया आवेला। वो गोली के कहलस, गोलू ऐसन शक्ति हम तहरा दे सकेनी जेकरा से तू अपन कमरा अच्छा से रख पाइबा। पिंकी शक्ति के बारे में बात कहलस त गोलू एकदम से एक्साइटेड हो गइल और पिंकी से पूछे लागल, का सच में ऐसन हो सकेला? लेकिन एक शर्त बा, चिट्ठी में जौन भी मंत्र लिखल बा ओकरा तहरा फॉलो करे के होखी। ठीक बा, तू मंत्र दे दा, ओकरा हम जरूर फॉलो करब। पिंकी गोलू के चिट्ठी पे मंत्र लिख के देवेले। गोलू खुश हो जाएला। ओकरा बाद पिंकी और गोलू आपन आपन घर चल जाएले। घर जाके गोलू आपन मम्मी से कहेला, मम्मी कल से हमार
कमरा भी पिंकी के कमरा जैसन साफ और अच्छा हो जाई। गोलू की ये बात सुन के ओकर मम्मी बहुत खुश हो जाइली। उनका लागेला कि पिंकी बहुत अच्छा तरह से समझैले बिया और ओकरे कारण गोलू अपन कमरा अच्छा से रखे के बात कहले बा। गोलू एक्साइटेड होके अपन कमरा में जाएला और चिट्ठी के खोलेला त देखेला कि ओकरा में कोनो मंत्र ना लिखल रहे। हाँ, एकरा में तो पिंकी कौनो मंत्र नइखे लिखले बाड़ी, बस कुछ सूचना नजर आ रहल बा। गोलू एक एक करके उ सूचनाएं पढ़े लागेला। पढ़ाई करे के बाद किताब वापस वही जगह रखे के बा। दूसरा कमरा थोड़ा गंदा नजर आए त झाड़ू लगा देवे के बा। तीसरा छोटी छोटी चीज के इस्तेमाल के बाद ड्रॉर में रखे के बा। और ई चौथा कोई भी चीज यहाँ उहाँ नहीं के रखे के बा। गोलू सब सूचना के अच्छा से पढ़ ले और गोलू सोचे लागल, हम पिंकी के प्रॉमिस कइले बानी, हम सब फॉलो करब। गोलू उस सूचना वाला कागज अपना कमरा में ऐसे जगह लगावेला जहाँ से ओकरा आवत जावत उस सूचना दिखे। ई वजह से जब भी गोलू कमरा में आवत रहे तो वो चीज यहाँ वहाँ देख के ओकरा अच्छा से रख देवेला। धीरे धीरे गोलू के कमरा भी सुंदर और समेटल दिखे लागल। अब वो बिल्कुल अच्छा से अपन कमरा के रखत रहे। ई वजह से गोलू के मम्मी भी गोलू से बहुत खुश होखत रहली। का बात बा गोलू बेटा, तहार कमरा ता काफी अच्छा दिखाई दे रहल बा। थैंक यू मम्मी। कुछ दिन के बाद जब गोलू पिंकी से मिलल तो वो पिंकी से कहलस, पिंकी तू कागज में जे हमके लिख के देले रहलू ऊ हम फॉलो कैनी। और तहरा के पता बा हमार मम्मी भी हमार तारीफ भी कैनी। वाह, बहुत बढ़िया गोलू, गुड जॉब। लेकिन गोलू के मन में एक सवाल रहे जो वो पिंकी से पूछलस, पिंकी तू हमरा से झूठ काहे बोललू कि तू हमके सुपर पावर दे रहल बाड़ू? ना ना गोलू, हम तहरा से कोनो झूठ ना कहनी। हम तहरा के अनुशासन के पावर देले रहनी जेकरा से तू भी डिसिप्लिन में रह सका। गोलू के चेहरा पे फिर से एक सवाल दिखाई देत रहे। तब पिंकी गोलू के समझावेले, इहे अनुशासन के पावर से हम अपन सारा काम वक्त पे कर पाएनी और एकरे वजह से हम अपन कमरा के अच्छा तरह से रख पाएनी जेकरा से हमार कमरा अच्छा दिखेला। मतलब उहे अनुशासन के पावर अब हमरा में भी आ गइल बा। हाँ गोलू, बिल्कुल। अब देखी हा तहार काम भी तू हमेशा वक्त पे कर पाइबा। थैंक यू पिंकी, तहार वजह से हम अनुशासन के पावर के जान पानी। गोलू यह अनुशासन के पावर से अपन सारा काम करेला, चीज के सही जगह पे रखेला और अपन कमरा के सुंदर और समेटल बना के रखेला। For more such amazing and fun videos, please subscribe to Bunny Toons and press the bell icon.